नमस्कार प्रणाम। तो काल पर रउआ सबके बतला दी कि पावर स्टार पवन सिंह के एगो फिल्म आवे वाला बा। जी हाँ, जौन फिल्म रउआ सब पहले सिनेमा घर में देख लेले बानी वो फिल्म यूट्यूब चैनल पर देखे के मिली। अब यूट्यूब चैनल पर ई फिल्म रउआ सब देख सकतानी, जौना फिल्म के नाम बा घातक। जी हाँ, घातक फिल्म बहुत दर्दनाक फिल्म बा। काहे कि पावर स्टार पवन सिंह एमे आर्मी के रोल निभावतानी और आर्मी वाला के घर में बहुत कांड हो जाता, तब जाके पावर स्टार पवन सिंह घातक बनल बानी। और बहुत बड़ा कहानी बा फिल्म के, काहे कि फिल्म ही बनल बा आर्मी पर। तब लोग सब अब यूट्यूब चैनल पर घातक फिल्म देख सकतानी। तो लोग सब बतला दी कि आखिर ये घातक फिल्म आई कब और कौना चैनल से आई। तो सबसे पहले लोग सब बतला दी कि घातक फिल्म 11 अगस्त सुबह 6:30 बजे लोग सबके इंटरटेन रंगीला पर देखे के मिली। जी हाँ, इंटरटेन रंगीला। अब पता ना काहे 11 अगस्त के ही फिल्म यूट्यूब पर छोड़ा जाता। लोगों सबके बतला दी कि 11 अगस्त के ही गदर 2 जौन की सनी देओल जी के फिल्म रिलीज हो रहा बा। बहुत सारा सिनेमा घर में लागी, बहुत ज़्यादा ये फिल्म के मांग बा। तो गदर 2 लोग देखी या पावर स्टार पवन सिंह के घातक। रउआ सब तो यूट्यूब पर देख सकता नहीं घातक फिल्म, लेकिन गदर 2 देखेला सिनेमा घर में जाके पड़ी। तो रउआ सब 11 अगस्त के रउआ सब घातक फिल्म देख सकता नहीं इंटरटेन रंगीला पर। तब मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।